स्टार। अपन पावर स्टार के जलवा बॉलीवुड में भी बरकरार बा। तबे न पवन सिंह का पहला हिंदी रियलिटी शो राइज एंड फॉल में पवन सिंह का फेमस डायलॉग के बार बार रिपीट कइल जा रहल बा। पहला, पवन सिंह हूँ बेटा, मूड बनने में थोड़ा टाइम लगता है, और दूसरा झमकौला से होई। और इतने ना, सबसे बड़ी बात ई बा कि हई फोटोआ देखो जा, ई फोटोआ देखे में तो सामान्य लगता, लेकिन ई फोटोआ में खास बात भी बा कि जितना भी प्रतिभागी लोग बानो जा, कुल प्रतिभागी लोग के फोटो के साथ खाली नाम लिखल बा। लेकिन अब तनी पवन सिंह के फोटोआ के गौर से देखो जा, पवन सिंह के फोटोआ के नीचे में पवन जी लिखल बा। नाम के आगे जी तो लगही के पड़ी, यही के कहल जाला पावर। और यही पावरवा के वजह से पवन सिंह के पावर स्टार कहल जाला। पावर ऐजे से शुरू होला और ऐजे खत्म। पावर दूसर केहू कहाँ से ले ली, केहू केतनो आई और केतनो जाई, लेकिन हो ना पाई, झमकावला से होई। बाकी पूरा भोजपुरिया समाज और पवन सिंह का हर सच्चा और अच्छा फैन अपन पावर स्टार के ऊपर अपन प्यार और आशीर्वाद ऐसे ही बनैले रह जा। बाकी धमाका तो ऐसा ऐसा आई कि खाली भोजपुरी और बॉलीवुड ही ना, पूरा दुनिया हिल जाई। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।